जम्मो झन के स्वागत करत हव, जोहार करत हव। तो कैसे हो आप मन? आशा करत हव संगवारी हो आप मन स्वस्थ मस्त हो, है ना? तो तीजा तिहार मना डरे हन अउ घर जाए के दिन आ गे, लेकिन घर कल जाबो, आज नहीं जान। तो आज के ब्लॉग में बने रहो continue, video like, comment, share, subscribe। तो चलो ब्लॉग के शुरुआत करते हैं। तो अभी ना मोर बहिनी साक्षी के बैटरी वाला स्कूटी मैं चला के फर्स्ट बार ट्राई करहूँ। बैटरी वाला पहली बार चलाने वाला हूँ, देखते एक्सपीरियंस कैसे रही तेला, है ना। और पेट्रोल वाला चला रहे हूँ पहली जब शादी में होइस त, लेकिन अभी बहुत दिन हो गए छूटे, 4-5 साल हो गए, लेकिन अब पता नहीं, डर लागत, लेकिन चलो ट्राई करथन एक बार, ठीक है। हाँ, हाँ, हम भागबो, हम भागबो दादा, हम नहीं रहना आगू। देखो, अगर खुला एकदम रोड रहतिस ना, थोड़ा चौड़ा, त थोड़ा ठीक लागतिस। खाली रोड रहतिस, त एमा लइका मन आगू आगू में बैठे हवे, त मोला थोड़ा डर डर असन लागत हे। ओती जाहूँ के, त आगू में रेती कुढ़वा हे बड़ा कन, झचके झचके असन लागत रहिस संगवारी हो। ठीक है, तो अब ट्राई करो, मस्त मजा आइस, लेकिन थोड़ा सा झचके असन लागिस। तो चलो बने रहो ब्लॉग में भी। चाची मोर माला ल गूंथही, मंगलसूत्र है ना, मतलब धागा टूट गे हे तेला, ए वाला नहीं, एक ठन अउ मंगलसूत्र हे तेकर धागा टूट गे हे। तो चलो बने रहो ब्लॉग में। हो शाम के बेरा हो गे हवे, अउ हमन हो चुके हैं रेडी, अउ अभी हमन जाथन घूमे फिरे बर। कहाँ जाथन, कहाँ जाथन, कहाँ जाथन, बता सकथस? संगवारी मन ला बता दे कहाँ जाथन। जय जोहार संगवारी हो, हमन जाथन राजीव लोचन घूमे बर। रेशमा चले गे हे अपन सहेली मन संग, अउ हमन अभी चलबो, अउ मोरो सहेली मन आवत हे, ठीक है, ओकर बाद चलथन घूमो। तो मिलथन संगवारी हो थोड़ा देर बाद। ए दे संगवारी हो, मंटू आगे, पुष्पा भी आगे, अउ ए दे दीदी भी आगे, ठीक है। संगवारी मन ला कुछ बोल दे। हमन घूमे बर कुलेसर जात। बनत कहा तो का लइका। त जय जोहार बोल दे न संगवारी मन। याद है बिट्टू? ए, अरे डब्बा। ए, हंसिस तेकर से देव मन हंसी आ गे, लपर लपर। अरे देखो गोपिका ल देखो, गोपिका ते बोल दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ओती, ओती देख के, ओती देख के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ठीक है, तो चलो मिलथन। देखो संगवारी हो, हमन निकल गए, ओ दे सब्बो कोई आवत हे एक एक करके लाइन से, ओ दे, है ना। तो चलो चलथन घूमे फिरे ला, एंजॉय करबे तभे तो मइके आए के मजा है। कैसे गाड़ी? हाँ, गाड़ी। वहाँ दे हमर चाची मन बैठे, तहु मन चलो वो। वाह, जब एक जना गोहा कर चल देते तब कते। हमन ओतका बेर, ओतका बेर के तुम्हारा कार छोड़े बर आए रहे, लेकिन दरवाजा बंद रही। चल ना अभी तू, हाँ। ये दे। ए, राजीव लोचन जात हन। ठीक है, मिलथन। संगवारी हो, हमन ऑटो में बैठा थन, ए दे वैशाली है। भाई कोरी बन जाती है वैशाली है। वो दाई मन हरे, दे दाई हम खाली बैठे, देखो। अब ये देखो, ये बेचारी लइका धरे। अब यहू दाई खाली बैठे, अब ओकर बहिनी ए दे लइका धरे, देखे। ये दे ना, आ ना वो दीदी हो, बड़े दीदी हो। ओ संगवारी हो, महानदी के नजारा कितना खूबसूरत दिखत। एकदम मस्त दिखत हे। वाओ। देख ना, एकदम मस्त दे हावे। कोई आवत हे, नारियल ले डरे हवन। नारियल वाला मन ना एकदम परेशान कर देथे। काकर कर ले, काकर कर ले, कि तोर जी होइस कि नहीं बता। बहिनी, एकदम टेंशन आ गइस, का मोल ला धरो, का मोल ला धरो। ठीक है। अरे हो, देख सकथो राजीव लोचन मंदिर, एंट्री गेट से एंट्री करा सब कोई हा। जय राजीव लोचन, जय राजीव लोचन। संगवारी हो, तहु मन आहू, मस्त है राजीव लोचन घूमे बर, बहुत प्यारा है जगह। ओ दा। संगवारी। संगवारी हो, तो अभी हमन मंदिर के अंदर चलत हवन अउ हल्का हल्का रिमझिम रिमझिम बारिश भी होए ल लग गे रहिस हवे, तो अपन वीडियो में पूरा जरूर बने रहू, है ना। देख सकत हो बूंदाबांदी शुरू हो चुके हे। तो अभी मैं चलत हूँ मंदिर के अंदर, और आप मन ह कोन कोन राजीव लोचन भगवान के दर्शन कर चुके हो, ते मन कमेंट करके जरूर बताहू। हाँ, अउ जेकर रिश्तेदार रहत होही राजिम शहर में या नयापारा में, तहू मन बताहू। तो चलो, आप मन ला भी भगवान के दर्शन करवाथन संगवारी हो पास से। तो ये देखो, राजीव लोचन भगवान की जय। आप मन दर्शन कर लो, यहाँ ये प्रसाद मिलथे, जेला पैसा से खरीदे ल पड़थे। तो चलो, आप मन अउ अच्छा से दर्शन कर संगवारी हो, तो यहाँ पास मैं खरीदत हूँ राजीव लोचन भगवान के प्रसाद, है ना, तो जो बहुत टेस्टी रथे, बहुत अच्छा लगथे खाए में। और ऐसे प्रसाद ला खरीदे ला पड़थे घर बर लेगे बर, है ना। तो आप मन वीडियो में बने रहू, आगे बहुत मजा आने वाला है आप मन ला कंटिन्यू। तो चलो, अभी हमन करने वाला हन परिक्रमा, तो आप मन बने रहू ब्लॉग में। तो संगवारी हो, जब हमन छोटे छोटे रहेन ना, तो ये जो आवन ना, तो जब भी आवन, तो छेदा मन ला देखन ना, तो हमन पूछन के सब पूरा दीवार में छेदा ही छेदा है। देखो, तो हमन पूछन के छेदा काबर बनाए, यहाँ पर बड़े से चूल्हा है, भोजन बनथे। तो हमन ला बचपन में बताया जाए कि पहली ना, जब युद्ध होवय राजा महाराजा के जमाना में, तो यहाँ से ना, यहाँ से मतलब ऐसे बंदूक चलाया जाए, निशाना लगा जाए, ऐसे हमन ला बताया जाए। और ये सही बात है कि नहीं, मोला नहीं पता फिलहाल, लेकिन ऐसने ही बताए जब भी पूछन तो। आप मन जानत हो सही जानकारी, कमेंट करके बताहू। देख सको पूरा दीवार में, हर दीवार में ऐसने ही छेदा है, है ना? हाँ। ऐसने बताए ना, तो हाँ, बंदूक चलाई। बंदूक चला, ये देखो छेदा, अंग्रेज के जमाना के। राजा जगत पाल। नाम बता। राजा जगत पाल। ओकर ना हेल देखाऊं सिंहासन ला नीचे में, चलो। राजा जगत पाल के कुर्सी, ये देखो, ये हरे राजा जगत पाल के सिंहासन। और ये हरे राजा जगत पाल। संगवारी हो, तो चलो अब राजीव लोचन भगवान के दर्शन हो गए, अब साक्षी गोपाल भगवान के भी दर्शन करथन। बोले जाथे कि राजीव लोचन भगवान के बाद एकर दर्शन करना जरूरी होथे, तब है ना दर्शन पूरा होथे। और ओती शनि देव भगवान भी बैठे, तो आपो मन प्रणाम कर लो, ओकर बाद मिलथन संगवारी हो आप मन करा। हो, हमन दर्शन करके यहाँ पास बैठे हैं, ये देख सकते हो। ये नहीं जाओ कुलेश्वर। वैशाली, वंदना, सब कोई बैठे हैं ना, वैशाली हो गए, मंटू हो गए। तो रेशमा आ गए, रेशमा पहली आ गई, अपन संगवारी मन करा, ये देखो पुचकी। ठीक है, तो ये देखो पुचकी रानी आ गए, अभी वीडियो फोटो शूट चलत हवे, है ना? है ना? जय बोल दे, जय बोल बच्चा, देखो उधर जय है, जय मंदिर, है ना? तो मगन है अपन अपन फोटो शूट में। देखो, अरे बाबा मत का, लग जाएगा, अभी नया नया दांत है, वो टूट जाएगा। नहीं बोला, देखो ना, वो खेला ही मगन है। बच्चा, आ बच्चा। संगवारी हो, तो यहाँ पास हमन सब कोई डांस करत हन, मस्त गाना चलत रहिस मंदिर में, तो थोड़े स्पेशल बना लिया जाए अपन दिन ला करके, है ना। अउ अपन जीवन के हर पल, हर मोमेंट ला जहाँ खुशी मिले वहाँ स्पेशल कर लेना चाहिए। हर पल ला खुश रहते हुए, एंजॉय करते हुए आगे बढ़ना चाहिए। तो चलो, आपो मन एंजॉय करो वीडियो ला और म्यूजिक के साथ बने रहो वीडियो में। संगवारी हो, तो अभी हमन आ चुके हैं मंदिर के बाहर, और मंदिर के बाहर देखो कितना खूबसूरत दुकान सजे हुए हैं सब, है ना, नारियल वारियल बेचावत हे। और ये तरफ गणेश भगवान भी बैठे हे, तो बोलो लंबोदर महाराज की जय। तो आपो मन ह प्रणाम कर लो, दर्शन कर लो संगवारी हो, फिर मिलथों आप मन करा। चलो सेल्फी कैमरा के साथ। ये देखो शॉपिंग करत हे मोर दीदी ह, है ना बेटा। झूला बंद हे संगवारी हो, देख सकथो, नहीं त अभी कुलेश्वर मंदिर भी जातेन, है ना। ये सब कोई ह देखत हेबे उकरे, ये देखो वापस लिखा है। अब पूछ के तो अभी हमन चलत हन वापस। ये देखो आवत सब कोई है, अउ ये रेशमा भी है, तो सब कोई आवत है। वरना कहाँ चल रही? वरना आवत है। तो ठीक है, चलो चलथन, भूख लागत है, कुछ खाबो हो सकी तो, पसंद के चीज मिलही तो। ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, मिलथन थोड़ा देर बाद। और कुछ मोर लइका ला पाले नी यार। रुक ना यार, वो है रुद्राक्ष पाहूँ। हाँ, रुद्राक्ष पाल जा। ठीक है। संगवारी हो, तो आज के दिन के कुछ फोटोज हे, तेला भी आप मन करा शेयर कर देथों, है ना। तो चलो आप मन ह वीडियो में बने रहो, म्यूजिक के साथ एंजॉय करो फोटोज मन ला, ठीक है। संगवारी हो, तो हमर फोटोज ला आप मन देखे हो कैसे लागिस। और ये देखो, हमर पुचकी कुछ नटखट करत रहिस, ओकर पिक भी क्लिक करेन हो। तो अभी चलो चलथन घर, अब आप मन ला घर में मिलहूँ। तो हमन पहुँच चुके हन घर संगवारी हो, और अभी हमन फिर से चलने वाला हन घूमे बर, मतलब गुपचुप उपचुप खाए बर चलबो। घर आ गए हन हमन ह। तो चलो बने रहो वीडियो में, आप मन ला सीधा वहीं मिलथों मैं, हाँ, ठीक है, टाटा। गुपचुप के मजा ले बर काली आए रहेन त दुकान बंद होवत रहिस, सबो सिरा गे रहिस, जबकि हमन 7:30 बजे आए रहेन, है ना। अउ आज जल्दी आन, ओकरे से 7 बजे। देखो पब्लिक से जगह दो यार। नया वेटर आवत हे, एक प्लेट सेव पूरी मिलथे रोज ना रे, देख सकथो। ए दे भैया लावत हे, बहुत इंतजार करे हन तोर लिए। अब एला देखो लइका कैसे खावत हे एला। देख सकथो, सबके गुपचुप आ चुके हे, आई गुपचुप नहीं, सेव पूरी आ चुके हे सबके, है ना। और रेशमा ओती अउ लाए बर गे हे, वो देखो। इसने मस्ती चलथे संगवारी हो, हमर मन के मस्ती कर करके। सबके सेव पूरी स्टार्ट हो चुके हे खाना। पुष्पा, मजा आथे? अउ देखो, सबके लिए पानी आहे, खट्टा जीरा, खट्टा मीठा, सब अलग अलग पानी हरे। कैमरा के सामने में आ जाथों संगवारी हो, पानी सबसे पहले पी के देखाथों आप मन। कोन कोन ला मुंह पानी हे, कमेंट में बताओ। मजा आ गया, है नी? गुपचुप भी आ चुके हे संगवारी हो, इधर पानी भी आ गए, सब कुछ। दुकान बंद होने वाला है। संगवारी हो, तो हमन पहुंच चुके हन घर। तो चलो आप मन वीडियो के मजा लो आगे कंटिन्यू। अभी हमर मन के कुछ नौटंकी नखरा चलत हवे, कल घर जाने वाला हन करके, तो बने। हाँ, वंदना रोए भैया, फूल सरीखा साथ। नहीं, ओकर रानी के शादी के दिन है अब। फूल रोए वंदना रानी के शादी में। आए। दोनों को एक साथ में है, लेकिन ये देखो, अरे खावत हे, देखो, है ना, ओकर तीजा के साड़ी आप मन बैक कैमरा से अच्छा से तीजा के लुगरा नो रे। अच्छा हे तीजा के साड़ी होगा। बैक से देखाथों, ठीक है? अच्छा देखा ना, अच्छा से देखा ना। ये देखो, तीजा के लुगरा देखो। मैडम, ये देखिए, इतना हैवी है। संगवारी हो, अभी हमन घर आ चुके हन, अउ अभी हमन मन के खाना पीना होही। ये देखो, खाना निकल गे हे, मतलब चावल, दाल, सब्जी सब एकर आ गे, खाना निकलना बाकी हे। पुचकी रानी, सो के उठ गई बेटा? जाओ। हाँ, इस्माइलू, इस्माइलू, कहाँ गई थी बेटे, कहाँ गई थी, कहाँ गई थी, बता तो। ये देखो बिट्टू, बिट्टू जय जोहार कहि दे संगवारी मन। कहि दे, देखे मोर भाई मन बिकट शर्माथे। तो अभी हमन खाना पीना खाबो संगवारी हो। आज के वीडियो ला इही कर एंड करथों। और आज के वीडियो कैसे लागिस हे, हमर मन के एंजॉयमेंट हा, बताहू जरूर। मइके के छुट्टी कब बीत गे, कुछ पता नहीं चलिस। घर जाए के दिन आगे अब, अउ कैसे करबे, जाए के मन नहीं है, लेकिन जाए ल तो लागही अउ दोबारा आए बर। तो आज के वीडियो ला इही कर एंड करथों। वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। मिलथों नेक्स्ट ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।